रुक, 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 रुक। कित भाज जा है? माँ, तू बीच में घट जा, बता दिए बस तेरे तै। मैं बीच में करा रही हूँ। तू है ना, एक काम कर। अरे जल्दी सुन, मेरी बात सुन, मेरी माँ, तू जाण दे ना मन्ने घर ने। मैं रुपये ले रही हूँ। एक तो तन्ने घूमण दी तो छोड़ तो दे। ये रुपये पकड़, मैं सही लड़ भिड़ के ना जब तेरे बाप धोरै खोस के लेके आई हूँ ये रुपये। तू ना घूमण चले जा। घणे हैं। पकड़िए माँ, खर्चा खत्म हो रहा था आज। अर कित्ते कोन जाऊं, आड़े रहूंगा घर ने। मेरा जी ए कोन लागे बाहर। अरे। मेरा तो जी ए घर ने ही लागण लग गया है। अर न्यू भी तू न्यू कहा करदी ना, तेरा घर ने दीदा कोन लागदा। अरे दुनिया की औलाद तरसे हैं, अक हमने बाहर ना भेजते घूमण ती। और तेरी माँ इसी है, और तेरे बाहर भेजण लाग रही घूमण ती, तू जानता कोन्या, तेरी बुद्धि भ्रष्ट हो ली के? बुद्धि भ्रष्ट कोनी हो रही, बुद्धि तो ठिकाणे आई है मेरी। अरे इन तै किमे ना होवे, इस तै फालतू का नुकसान हो जाएगा मेरा। नुकसान क्या होगा अरे मैं पहले लेट हो रहा हूँ माँ। अरे के नुकसान हो? तेरा दिमाग खराब हो रहा सै के? कित भेजा है इसने? अरे यो घरां पड़्या पड़्या बोर हो जा, मैंने सोचू यो बाहर घूमण चल्या जा, इसका दिमाग ठिकाणा आ जा। अरे भेणोण, तन्ने न्यू बेरा सै ना इसका, यो उड़े पंजे ना लागण देंदा, अर बाहर ने चल्या गया। जै उठे इसने किमे अलबाद कर दी, जमानत भी ना होगी, कौन भाज्या हांडेगा? के अलबाद करेगा यो? कोई अलबाद कोनी करे। और जो मैं करूँ ना, ठीक करूँ हूँ। तू इन बातां ने छोड़िए, रपिये तो मन्ने दे। मेरे नुकसान करया बिना तेरा जी करे ना वो कर ले तू। धोले आ रहे हैं तेरे, हैं? छोटी बात तेरे समझ में ना आती। अरे धोले आ रहे हैं जिद्दे ठीक करण लाग रहा सूं, मेरे दोनों बड़े नुकसान इनमें ते भी काढ ले गया। और उन भाइयां का मैटर सै आपस में, तू क्यों बीच में टांग अड़ावे सै? क्या खातर बीच में उनके लाग रही सै? मेरी टांग इतनी लांबी कोना, कानून के हाथ कोना, जो उनके बीच में अड़ाऊं, जो मन्ने दिखे सै ना, उस ने समेटण लाग रही सूं मैं। मैं जो कहण लाग रहा सूं ना, उन्ने चुपचाप सुन लिया कर, ठीक? तू मेरे गैल क्यों पड़ रही, क्यों मन्ने उजाड़न लाग रही सै? तेरी आंखां आगे काढ ले गया इनमें तै। देख लिया, भैंस के आगे बीन बजाने का कोई फायदा नहीं। तेरे गैल तो मैं माथा मार रही सूं। वो गोबर पाथ लिया, चल अपना डांगरां कर दे घेर में। आगे नंबर ले। तू ना करवाओ एक बार भी काम। चल। कौन सा जन्म का बदला ले कसाई? तन्ने बेरा है? घर सै यो। 1600 मीटर का सूट मार के आ रहा हूँ। भर्ती मार दूंगा ना, लाग्या पाऊंगा। ओ भाई। शांति हुई है। हाथ जोड़ूं तेरे, जा। 1600 का और मार आ जा। जा कोनी भाई। तेरे मेरी बात तो ध्यान में कोनी रहंदी, मन्ने के कही थी? हैं? इस तै बूझ भाभी, इसका काम के खड़ा है? हाँ, हाँ, कुछ भी काम कोनी, खामखा बेशरम हो रहा है। दो दिन हो गए मन्ने कहते ने, अक ड्यूटी पर चला जा, खामखा छुट्टी बढ़वाण लाग रहा सै। तू भी इसे कानी बोल रहा है, तेरी मारी तो छुट्टी बढ़वाण लाग रहा हूँ मैं। खामखा का नुकसान करण लाग रहा है ना। मन्ने नू कही थी, ब्याह दिया, ब्याह दिया, परिवार आला हो गया ही, सोच समझ का काम करया कर। और आदमी नुकसान करे है, तो ऐसा करे, घर की घर ने रह जा। और के, सही कहण लाग रहा सोनू। और मैं मानूं भाई, अब ब्याह होंदे ही घूमण जाया करें, फिर नू किसने कही है अक अपना आदमी गेल्या जाया करें, देवर गेल्या भी जा सके है। माँ मेरे तै कहवै तो थी ये, अक भाई तू घूमण चल्या जा, भाभी ने लेके जाऊंगा इब गेल्या। अरे ओ मेरा बाप, के चाहवै तू? क्यों मेरे गेल पड़ रहा है? ब्याह होण तै पहले बताण लग गया था इस तै, फिर इसका समझ में आवै कोनी। इब जाऊंगा ना भाभी गेल्या, उड़ै तो बना बना रील गेरूंगा इंस्टाग्राम पे, फिर तू जाणे और गांव आले जाणे, तेरे तै कौन के कह है। के मांगे है सोनू, दे क्यों ना देता? अरे 5 लाख रुपये गाड़ी की चाबी मांगे सै, इतने तो थारे घर के मेरे ती भी ना दिए, बता कित तै दे दूंगा मैं इसने? हमारे घर का के नहीं हो रहा है, दे दे छोरे ने गाड़ी की चाबी। सारी उम्र में इसने मेरा किमे नहीं करया, यो तो मौका है मेरे पे। हाँ और के, मैं तेरी गेल्या हूँ। इब भी मेरे तै कोई किमे नहीं देगा तो कद देगा? तो फिर तू छोरी थोड़ी सै, छोरी लिया करे, ये नेक टेले बता। ओ भाई, मैं न्यू कहूँ मैं लौट जा, मेरी छाती पे पां धर के जाना पड़ेगा, तन्ने बता दिया ले। हाँ, मैं तेरी घेटी पे पां धर के निकल जावांगे। तू लिकड़ आज, यो लेट्या आड़े। भाभी, मेरे पे तो इसने भरोसा सै, टेक दूंगा। पहले तू टेक, इसका भी विश्वास टूटा है। ओ, ओ, डट जा दुर्गा, तू कड़े इसकी बकाइया माँ। ओ भाई, तू इसका हाथ छोड़, ले, पकड़। और तेरा खाता में करवा दूंगा पीसे, जा भाई तू, जा, घूम आ। पहला खाता खुलवा दो, हैं? मेरा एटीएम ले जिए मेरा बाप, छोड़ दे मेरा पांडा, मेरा तो राशि में शनि बैठ गया। अरे, ओ बेहूदी, तन्ने माड़ी मोटी शर्म आई? अरे, तन्ने मेरी छाती पे पां धर दिया। तो और के करूं, काल नै तो मेरे गेल लड़ेगा, जब देवर ए काम आओगा। घणी शातिर लुगाई है भाई, ना सोचे इतना गति की। असली लंगवाड़ा सै यो। ना इसके भोपा में आवे। न्यू ना कहा करे, छोटा भाई है थारा। भाई तो सै, मैं जाणू सूं इसने। असली ला लिए तू इसने। ठीक सै। छोड़ दो ना। बात सुन ले, 5 लाख रुपए लिया बिना मेरे घर ना बड़ जाइए। तुमने बेरा है, मेरा बाप तो कति गरीब है, कित ती ल्या के देगा वो 5 लाख रुपये? मन्ने नहीं बेरा इस बात का, या बात अपना बाबू ते बूझिए, क्यों जामी थी? मेरे बाप ने तो मैं जाम के गलती कर दी, मेरे बालक भी तो मन्ने जाम राखे हैं, वे तो दे दो मन्ने। वे तो सिक्योरिटी है, चल दे अड़े ते। माँ। मंजीता, के बात बेटा? न्यू क्यूकर तू? अर रो क्या खातर सै? बता तो सरी किमे। के बताऊं माँ, मैं थारे बटेऊ ने मार के घर ते काढ दी। क्यों है? इसी के बात होगी? माँ, उसने 5 लाख रुपये चाहिए हैं। और मैं नू बोली कि मेरा बाप तो बहुत गरीब है, कित ती ल्याओगा? इस बात पर मारे कि जे रुपये देवे तेरा बाबू, तो उल्टे मेरे घर ना आ जाइए, ना तो मेरे घर ने बड़न की जरूरत ना है और बालक भी ना दिए। बेटी, तू आड़े गलत आगी, ना तो अपने पै रपिये, और तू आड़े रहोगी तो बदनामी न्यारी होगी। माँ, तू किसी बावली बात करे है? या उरे नहीं आओगी तो और कड़े जागी? और मैं तन्ने कहूँ बेबे, तन्ने उस घर में जाण की कोई जरूरत कोनी, तू आड़े रह। मधु, तू के कहण लाग रही सै? सही कहूँ माँ, एक बार हालत देखिए बेबे की किसी हो रही है। बेबे, क्यूकर रह जाऊं मैं उरे? पर माँ, मैं थारे पे बोझ कोना बनूं। मैं कमाऊंगी, मैं खुद रुपये इकट्ठे करूंगी। मैं मेरे बालकां बिना कोनी जी सकती। मन्ने मेरे बालक चाहिए हर हाल में। बेबे। रो ना तू, चुप हो जा। अरे माँ, बाबू आगे जिक्र ना करिए इस बात का। कोनी। तू आजा भीतर, चल। चल, भीतर चल। राम राम जी। राम राम बेटा, राम राम। आ जा। आ गए, ठीक सो? हाँ, ठीक ठाक। बैठ जा। लो, बैठ गया। सुनाओ आपकी, सारा परिवार कुशल मंगल सै ना? हाँ जी, सब ठीक ठाक सै। वो, मन्ने एक बात का बेरा पाट्या था। बताओ, के बात सै? मधु का कॉलेज क्यों छुटवाओ हो तम? बेटा, बेरा है तन्ने, जमाना तो खराब सै, और मन्ने थारा दोनों का रिश्ता कर रखा है, तो मैं न्यू सोचूं हूँ, अपना ब्याह ठा के घाल दूँ। आप चिंता ना करो, न्यू तो उसकी पढ़ाई खराब हो जाएगी। और रही बात जमाने की, इन बातां की कति फिक्र करने की जरूरत नहीं है। मैं लेके जाया करूँगा और घरां मैं ही छोड़ूंगा। बेटा, मैं उसका बाबू सूं, चिंता तो देखो होएगी। आपकी चिंता जायज है, पर मैं भी तो कहण लाग रहा हूँ आपने, अक आप चिंता ना करो। ठीक सै बेटा, आपने अच्छा लागे ना, नू कर ल्यो। ठीक सै जी। तो बेटा। मधु, चल, कॉलेज में छोड़ दूंगा तन्ने। अरे या चुन्नी, न्यू नहीं, इन्हें सिर पे कर लो। लो। आ जाओ। ध्यान तै जाइए बेटे, हैं? हाँ बाबू। ठीक। कितनी बार कह रखी तेरे तै, हैं? अक इसतै दूर रहा कर। तो समझ में कोनी आती तेरे एक बार की। तो भाई। हाँ, जी कद आप लिया दिखा है। भाई, मैं तो छोड़ण आ गया था। कोई बात कोनी, भाणा ना भाई तो छोड़ दे आए। आज कॉलेज में छोड़ना है, आगे मैं बुलाऊं स्कूल भी छोड़ना चाहिए, इसतै फालतू किमे पाणा नहीं चाहिए। हाँ, रूल भूल गई दिखे है। के कह राखी तेरे तै? सवेरे सब तै पहलां आंदी ए मेरे तै गुड मॉर्निंग करेगी। ना भी मिलूं ना तो टोह के करेगी। खाण का के ल्याई है? इन किताबां नै खाऊंगा के मैं इब? के बात है? किमे ना भाई। कोई बात कोनी। इसनै भाई ज्ञान कोनी ना, अक भाभी तै किस तरह बोल्या करैं। किमे सीख ले पहले। जाओ आप। पूरे कॉलेज में यही पाई थी। चल। आज तो है ना, बहुत घणी हांड ली, अर हांड हांड कती छक ली। कोई काम ना मिला इब तो। यो घर तो किमे बढ़िया दिखै है, इसमें और चली जाऊँ एक बार, देखां कोई काम मिल जा तो। हे भगवान, सुणिए मेरी भी। कोई है? कौन है ये? आंटी नमस्ते। नमस्ते, पिछाणी कोन्या भाण। वो मैं काम ढूंढण आई थी, जे आपके घर में कोई काम है तो राख लो मन्नै। काम ढूंढण? मतलब तू घर का सारा काम कर देगी? नौकराणी है के तू? हाँ आंटी, नौकराणी हूँ मैं। घर का सारा काम करणा आवै है मन्नै। कौन से गाम तै आई है जीजी तू? मैं उरे थारे पड़ोस आले गाम तै। अच्छा, चल कोई बात ना, मन्नै के लेणा देणा है कोए से गाम तै, मन्नै तो घर का काम सारा चाहिए है। के के काम कर ले है तू? झाड़ू, पोछा, रोटी, सब्जी, बर्तन। डांगरां का भी कर लेगी? हाँ। फिर तो पक्का, डील पक्की। रुपये जितने मैं दूँ उतने लेगी। ठीक सै आंटी। ठीक सै ना? हाँ। ठीक सै तो चल, तन्नै काम समझाऊँ इब? हाँ, समझा दो। चल आ जा तै। क्या है, पंचायत कर राखी, कौन है यार? पंचायत के, घर ती नौकरानी ढूंढ ली मन्नै, काम करेगी घर के सारे। फिर थारे बड़ पीपल बधेंगे, एक थमनै पूजां उरे बैठा के, बहू रही, तू रही, थारे गोडे टूट गए। हाँ, मेरे तो टूट लिए। अर बहुआं के मैं चाहती नहीं गोडे टूटैं, अक उनका बुढ़ापा मेरे की तरह बीतै। क्यों घर नै उजाड़न पे तुल रही सै? के बात, यो घर सुहांदा कोन्या के? अक सुथरी ढाल चाल रहा अपना। क्यों इन बहुआं नै सिर पे बैठाओ सै? अपना काम कर ल्यो। और ये नौकरानी। अंकल, राख लो ना काम पे, थारे सहारे मेरा भी गुजारा हो जागा। तुम्हारे घर नै इसा काम कोन्या, दो जणी सैं ये, या देख लेना हट्टी कट्टी खड़ी, के बिगड़ रहा है इनका? हाँ, तन्नै दिखै है या हट्टी कट्टी, भीतर तै कती खोखली हो रही हूँ, मेरे बस की ना काम करना। और मैं भी नहीं चाहती, जो जिंदगी मन्नै तेरे घरां काटी ना, तेरे कुणबे में काटी है, आंते थमनै नू घिसटती थी काम में, नू घसीटती थी। और मैं नहीं चाहती मेरी बहू भी नू घसीटी जावै, नू काम में पेल्लै। समझ में आई? शोकेस में चढ़ा, घर का काम करण खातिर आई होगी। मन्नै तो भतेरा धंधा पीट्या है, और मेरी बहू तो ऐश का खाएंगी। अरे नू बता, या कमाई नै कड़ै लेके जागा, कित लेके जागा, चिता पै धर कै सोगा के नै? थमनै इब्बे दिखे है कमाई, जिस दिन कोई आंट भीड़ लागी ना, क्या है कि सारे भाजे भाजे हांडोगे। बिना कमाई भी मन्नै तो जिंदगी काट के देख ली। अरे मेरे रुपये के काम आवैंगे, किमे काम ना आवैं, कम तै कम सुख की जिंदगी तो काट लेंगे। तन्नै और किमे नहीं, घर का ठेका ले लिया उजाड़न का। तन्नै तो बस रुपये उड़ाणे सैं, किसे बड़ उड़ाणे हो चाहे। हाँ तो के शोकेस में मैं रुपया ना जड़वाऊं, हैं? अब फ्रेम बनवा दूं इनका, चुपचाप रह। मानना तो है कोन्या, आता है माननी हो तो ही मान ले। तन्नै करनी अपणा आली कर ले, दिखा दी, कै दिन रख लेगी। हाँ तो और जिस दिन कोई हाथ करगी ना घर नै साफ, उस दिन टिक जाएगी फिर। हाँ, देखी जागी वो भी, मैं घर में ना रहूंगी, वो भी दिन देख लूंगी, घर नै साफ करेगी कि ना करेगी। तू छोड़ दे ना, इसकी बात बुरा मत मानिए, मैं तेरे तै एक बात बताऊं। इस आगै तै मन्नै कुछ ना कही। मैंने सोची थी कि 5000 रुपये दे दूंगी, पर तन्नै मैं 10,000 रुपये दूंगी, ठीक सै? ठीक। समझ में आ गई? गुजारा तो हो जाएगा ना? हाँ। हैं? चल इधर। मधु, बात बता, के बात हो रही है? न्यू काम चाल जाएगा? के बताऊं मैं, मेरे तो कुछ समझ में ना आ रही, के करूं और के नहीं। मैंने तो एक फैसला लिया है संजय। मैं इब कॉलेज में ना जाऊं। क्यों? क्यों के थी, उस सोनू का तो तन्नै बेरा ही है, गलत रिश्ता जोड़न लाग रहा है मेरी गेल वो। फिर उसकी वजह तै तू कॉलेज की टाल कर देगी? जिंदगी बहुत बड्डी है, अर जिंदगी के हर मोड़ पे कोई ना कोई सोनू टकरेगा। टकरे तो गा, पर फिर मेरा मन ना मानता। मैं कोनी सहन कर सकती ये सारी चीज जो मेरे साथ होण लाग रही है। मधु, न्यू डर के जिए तै काम कोनी चाले, अर हिम्मत राखणी पड़ेगी तन्नै। बाकी मैं हूँ, मैं काढूंगा किमे राह घाट। के राह घाट लिकड़ेगा? लफंडर है वो तो, उसनै किसे का डर भै कोनी। म्हारे तो अपणे बरग्यां की है जो इज्जत बेइज्जती तै डरै हैं। तू सही कहण लाग रही है, फिर भी हिम्मत का राह में आती है। न्यू डर के घरां बैठे तै कमजोरां की निशानी होया करै, अर तू कमजोर कोनी। ठीक है, पर फिर भी मैं ना जाऊँ कॉलेज में आगे तै। कॉलेज में तू जाओगी, मैं हूँ ना तेरे साथ। ठीक। हाँ जा। वा छोरी समझाएगी मंजीता। स्याणा, के समझाऊं थी छोरी नै? दुख पड़ रह्या है तो आ रही सै। अर कही तो थी ए, नू बोली, "माँ, जै घणी करोगे तो मैं घर छोड़ के चली जाऊंगी, दुखी हो रहे सो तो मेरे तै।" तन्नै बेरा सै, पीहर में पार ना पड़्या करै, हैं? अरे मर्द बीर की नुकार बिगड़ भी जाया करै, फिर बात नै सोल घाल लिया करै। तो सोल घालण नै छोरी की किमे गलती हो, इसनै समझा द्यां। इब अगले भी लालची हैं, न्यू बता, इतने रुपये कड़े तै देवांगे? या छोरी सै ना, सबेरे लिकड़ै सै, सांझ नै बड़ै है। मन्नै तो इसी का ये भेद कोन्या, कड़ै जावै, कड़ै कोन जांदी। तो या के किते गलत थोड़ी जावै है, थमनै अपणी बेटी पै विश्वास कोन्या के? स्याणी, मन्नै मेरी बेटी पै पूरा विश्वास सै। यो गाम राम सै ना, यो पूछै सै, भाई छोरी क्यां तै कोन जांदी? चाचा पप्पू कोन्या सै? न्यू ले भाई छोरी ब्याह दी, थ्या दी, भाई ओड़ै अच्छी लागेगी रे, किमे बिगड़ ली हो तो उसनै सुलझा लियो जाके नै, किमे बात कोन्या। म्हारी ओड़ तै तो किमे बिगड़े ना रही। हम भी चाहवां हां अक सुधर ज्या, अच्छी बात सै बेटी चली जा। वे दो दो आंगल के बालक छोड़ राखे सै, उनका के कसूर सै? अर या माँ सै, इसकी के आत्मा ना रोवै? फिर के करां? उन्नै तो एक बात रुपये चाहिए, अपणे आप नै भी बेच देंगे ना तो भी कोन्या आवै। अर या दूसरी छोरी भी तो सै, या भी तो बाहर तै ठाणी सै। पीसे पीसे, बेरा कोनी किसे आदमी मिले, किसे के लिख रहे थे अपणे नसीब में, हैं? अरे इंसान, परिवार, हैं? ये हो साचे, पीसे तो आई जाई चीज हो है। या बात उनकै समझ में ना आवै। अर मन्नै पहले ही कही थी कि सारी खोल कर लिए, जब तो बिचौला भी न्यू कह था जमा झोली फैला रहे हैं, इब उनकी झोली इतनी पाटगी के। मेरै कै या बात कही थी उननै, बोले आप सन क्या ही चिंता ना करो, पेट का पाणी कोन्या हालण द्यां, सुक्की छोरी छोरी ले जावांगे, आपका ना बहुत सै ना, चौला चुन्नी में ले जावांगे, इतनी बड़ी बड़ी बात करैं थे। इब कित गई वे बड़ी बड़ी बात, न्यू बता। अर या बात सै ना, मेरै आगै तो कह दी है, छोरी आगै जिक्रा ना कर दियो, ना तो न्यू सोचेगी मैं माँ बाप पर बोझ बन रही हूँ। स्याणी, अपणी बेटी सै, दुख तो मेरै भी है, फिर भी अपणा फर्ज सै, वो छोरी नै ना समझा द्यांगे और अपणा घाल द्यांगे, न्यू कह दे बेटी घर बसा ले, घणा ठीक रहेगा, दिखा बात बन जा तो। थम ही कोशिश करके देख लियो, समझा लियो, पर कोई इसी बात ना कह दियो अक वो घर तो उसनै छोड़े राख्या है, कदे यो घर भी छोड़ण पर मजबूर हो जावा। मैं तो किमी कोनी कहूँ। और न्यू कहा करै, बेटी का यो ही तो डर होया करै, ना छोरी के रात नै उठ के खा सै, मर हो जा माँ बाप की। ठीक कहो। हाँ जी। और गरीब कै जो बेटी दे ना भगवान, आज रोटी खा दे। तो धन दौलत भी खूब दिया कर, कि उसकी बेटी नै कदे कोई दुख ना हो। हो गया मंजीता काम? हाँ जीजी, सारा काम हो गया, बस एक वो सोनू जी का कमरा रह रहा है। अच्छा, फिर उसनै भी कर तो। चलो फिर आप साथ। आ जा। देख, रूम की क्या हालत कर राखी सै। सोनू, के बात सै? हैं? किसी हालत बना रहा अपनी भी, कमरे की भी? कुछ ना भाभी, एक काम कर दोगे? बता, तेरे काम नै के नाटूंगी? फिर मन्नै नू भी तो ना बेरा, जो काम मैं थारे तै कहूँगा, उसमें पार पड़े भी गी अक नहीं। न्यू तो मैं जानू ही थी, बात तो सै किमे न किमे, ना तो मेरा देवर अर मेरे ही तो लुकता हांडै। एक छोरी है कॉलेज में, अर मैं उसनै बहुत पसंद करूँ हूँ, पर मैं जद भी उस तै किमे बात करूँ, वा जवाब भी कोन दे। हाँ तो, छोरी थोड़ी ना जवाब दिया करै, जवाब तो मांगणा पड़या करै। यो ही तो डर है भाभी, जै उसनै ना कर दी, मैं तो जी ए ना पाऊँ। हाँ तो जी, फिर न्यूए बैठे रहियो, उसनै कोई और ले जाएगा, तम उरा ती ना आ लियो, ना तम जवाब मांगोगे और ना फिर वा ना करेगी। सही कहण लाग रही है, ऊं तो तू दिलेर बणे हांडै, एक छोरी प्रपोज करी कोन्या जाती। मेरे तो नू ना समझ में आंदी। समझ में क्या होती? म्हारा तो कोई सा है ही कोनी जिसने यो काम पहले करया हो। देख सोनू, जब तक तू उसके मन की नहीं बूझेगा, के बेरा लागेगा वा के चाहवै सै? सही कहो भाभी। एक बात और बता, जै मान ले वा हाँ कर भी दे, फिर के करूं? फेर के, मेरी दुराणी बणा के घर नै ले आवांगे। इस तरह कहवै है जणा घर में और कोई तो सै ए कोनी जो मन्नै रोक सकै। अपणी भाभी पर विश्वास है ना, अपणे आप देख लूंगी, सारे परिवार नै मना लूंगी मैं। बैठा के है, खड़ा हो इब अर जा, मन्नै जो काम कही है ना, उसनै पूरा करके आइए। देख ले मंजीता, मेरा देवर मन का बहुत अच्छा है, बस इसनै बात करण का ना बेरा थोड़ा सा। हाँ जीजी, वो तो दिखणे लाग रहे हैं। बाकी वो गिलास? ए, यो ठंडा पिया करे कांच के गिलास में, इसनै आदत सै। कर ले तू फटाफट सारा काम। ठीक है। के बात है? कॉलेज में क्यां तै ना आंदी? वो छोड़ दिया मन्नै कॉलेज। छोड़ दिया? तेरा तो फाइनल ईयर है ना। कुछ भी हो, मन्नै ना पढ़ना आगे। अच्छा, इसका मतलब पढ़ाई लिखाई छोड़ के शादी करने की तैयारी है। चल कोई बात कोनी, पेपर तेरे मैं दुआ दूंगा। एक बात कहनी है मधु, मैं सच में तेरे तै बहुत प्यार करूँ हूँ, अर तन्नै इस बात का बेरा है। तन्नै बेरा है, जब तू मन्नै कॉलेज में ना देखी, तो मन्नै कॉलेज अच्छा ना लाग्या यार। तू अपने घर में बात कर ले, वे नहीं मानै तो बता दिए, मैं मेरे बाबू नै भेज दूंगा। के बात है, और कोई परेशानी हो तो बता दे, छुपाने की जरूरत ना है। तेरे समझ में आवै ना मैं के कहूँ हूँ? बात कर लिए। क्योंकि जितने दिन तू मेरे तै दूर रहेगी, मैं उतना ज़्यादा परेशान होऊंगा। और परेशान होया पाछै तन्नै के बताऊँ मैं यार, मैं कुछ भी गलत ना करना चाहता। मन्नै हमेशा तेरे ती अच्छी नज़र तै देख्या है। अर मन्नै बेरा है, मैं कुछ करूँगा ना, वो सारा ही गलत हो जाएगा। अर तेरी नजरां में मैं गलत हो जाऊँगा। अर किसे नू कही है, जो ये दिल के रिश्ते हो ना, ये बहुत नाजुक हो हैं। अर इनते प्यार तै निभाणा चाहिए। तो मैं वाही कोशिश करण लाग रहा हूँ। अर मैं भी न्यू चाहूँ, तू भी यही कर। के बात है, सारे जणे इकट्ठे हो रहे हो, किमे बताओ भी के? बाबू, बात इसी है, बहुत हो लिया, इब जितना जल्दी हो सके मेरा ब्याह कर दो। बेटी के मुंह तै या बात अच्छी कोन लागदी। बेटी, मन्नै भी दिखै तेरा ब्याह कराणा सै। मन्नै बेरा जी, या क्यां तै है। एक लड़का है जी, जो मधु नै बहुत परेशान कर रहा है, और उस्से चक्कर में इसनै कॉलेज छोड़्या है। मैं तो जी शुरू का ए कहूँ सूं, छोरी का बाहर भीतर जाणा ठीक कोन्या, जमाना खराब सै, ये मेरी किसी नै मानी तो कोन्या। मधु, इसी कोई बात है ना, तो तन्नै घबराण की कोई जरूरत कोना। जित मैं काम करूँ ना, वे आदमी बहुत अच्छे हैं। मैं उस अंकल तै कहूँगी ना, तो वे तन्नै इस मुसीबत तै बाहर काढ़ देंगे। थम बावळे हो रहे हो के? किस किस तै दुश्मनी मोल ल्योगे? अर मुसीबत एक बार पीछे लाग जा ना, तो पैंडा ना छोड़्या करै सै। अर वे कै दिन रुखाळी कर लेंगे आपणी? बेटी, तेरी माँ ठीक कहै है, तू तो घर में बैठी ही सै, और इसकी लीब कोए कहाणी होगी ना, गाम राम के कहेगा? नू कह देंगे खिन्नू का घर खराब सै। मैं तो हाथ जोड़ के या बात कहूँ सूं, इसा काम बेटी कोई ना करियो, मेरी इज्जत पर दाग लाग्गै। और मेरी बेटी नै सही फैसला लिया है, मैं तो इसका ब्याह ही कर दूंगा। या ही बात तो मैं कहूँ थी, ब्याह कर देंगे, आपां भी निफरियाम हो जावां। और लोगां का मुंह बंद हो जाएगा। ठीक सै जी, जब थारी सारयां की या सलाह है तो सुथरा सा मुहूर्त देख के और फेरे करा लेंगे। मैं तैयार हूँ। तन्नै ए बेरा होणा चाहिए, और किसनै बेरा सै? हैं? झूठी बात करण लाग रहा सै। चैन तम पहर रहे थे। पहर तो मैं रहा था, घर में तै चली कड़ै गई, धरती में निगल गई, आसमान में उड़ गई, पां लागे के अपणा आप तो उसकै। चैन कोनी पांदी, 2.5 तोले चैन थी, 1.5 लाख रुपये हो रहा सोना। और तो टोह ले, उरै धरी होगी, धर के भूल रहे होगे। बाहर कोनी बाबू, मन्नै सारा टोह ली। जब बाहर का तो कोई घर में ना आया, चैन आड़ै धरी होगी। क्यों कोन्या बाहर का आदमी घर में? या बसा राखी बाहर की थमनै ल्याके आड़ै। उस दिन मैं रोऊं था ना, अक बिनौड़ रहण दे, थारे के गोडे टूट रहे हैं, जिस दिन ढूंढ नै साफ करेगी, उस दिन राजी रहेगी। ठीक सही में। बढ़िया मोटा ही हाथ मारया सै, और कै घर में चोरी कर राखी सै, बता दे। मन्नै चोरी कोनी करी जी। देख लिया। काम में यो सै, घर नै बड़ै हैं, अगला भी थारा काम कर देंगे, मौका मिलते हैं घर नै साफ है। और कोई न कोई मन मान रात नै सुत्या रह, उनको घेटी में गूठा दे के मारेगी। मंजीता, साची साची बता दे, जै तन्नै चैन ठाई सै तै। ना जीजी, मन्नै तो चैन देखी भी कोनी। मैं न्यू कहूं तेरी शक्ल चोरां बरगी सै, तेरे तै न्यारा यो काम कोए कर ए नहीं सकदा। और मैं बताऊं, सारी गलती तेरी सै लुगाइया, तन्नै नाश की जड़ पैदा कर दी घर में। तेरे के टूट रहे सैं तेरे, तू भी कर सकै थी घर का काम ना, काम आली लगा ले। भाई, चोरी करणिया कोई न्यू ना कहवै के मन्नै चोरी कर राखी सै, के तो इसकै पांच सात लोथ मार, आपे बक जेगी, और ना कर पुलिस धोरै फोन, नाम सुणते नहीं बता दे के के ठाया था। मैं क्या आग मारूंगा, खड़ी खड़ी के देखे सै, मार दो चार रपट इसकै आच्छे आच्छे। ना ना, मैं तो ना मारूं। तू ना मारै तो मैं क्यां ती हूँ? विश्वास करया था तेरे ऊपर, जब इस घर में काम ती राखी थी, और तन्नै के करया? हैं? विश्वासघात करया तन्नै म्हारे घर। मन्नै कुछ कोनी करया। हर कोई आदमी एक जैसा कोनी होता। मेरी मजबूरी है काम करना। हाँ, या तो म्हारै जचै थी, तेरी मजबूरी पावेगी। पहले मेरी पूरी बात सुन लो। मैं अपने बालकां खातर कमाण लाग रही हूँ, ताकि मैं मेरे आदमी नै 5 लाख रुपया देके और अपने बालकां तै मिल सकूं, क्योंकि मेरे बाप का ब्योंत गरीब है। जब न्यू सोचूं थी कि घर घर काम करके, मेहनत करके रुपये कमा लूंगी, और अगर मन्नै चोरी करनी होती तो मैं क्यों मेहनत करती, क्यों दर दर की ठोकर खाती? मेरे बाप का इतना ब्योंत कोनी कि वो अपनी बेटी का घर बसा सके। जै इब्बे तमनै न्यू लागे है ना कि मन्नै या गलती करी है, तो मारो मेरै, कर दो पुलिस धोरै फोन, जो तमनै ठीक लागे वो कर लो। बगल में छोरा, अर गाम में ढिंढोरा, चैन तो सोनू पहरी हांडै सै, खामखा मंजीता पे इल्जाम लगाण लाग रहे सो। अरे खानाबदोश, क्यों म्हारे फिल्टर पाड़ रखे हैं तन्नै? कम तै कम बता तो देंदा, चैन ल्यूं मैं। क्यों भाई, तेरे सुसरे नै घाली थी या अक दहेज में ल्याया था? अरे पागी नहीं, क्यों खड़े कर रहे हो? तो मेरे बाप के पीसे की चैन। तो कहण का मतलब यो, तू बता के पहर जाता, इसके ऊपर इल्जाम लगा दे, इसको मारे पीटे, पुलिस नै बुला दिया तो? अच्छा। मैं तो इस घर में मेरी इतनी औकात भी कोनी रही अक मैं अपनी मर्जी तै किमे पड़्या हो पहर ल्यूं, हैं? अरे डट जाओ। हाँ बेटा, जिब इतना दुख था, तेरे घर इतनी कहाणी बीत रही, तू म्हारे तै या चीज पहले ही बता सके थी ना। और मेरी सुण, तेरे उस बाप का ब्योंत सै के नहीं सै, यो तो मन्नै बेरा कोनी, लेकिन तेरे इस बाप का ब्योंत सै, तेरे बरगी के बेरा कितनी छोरियां घर बसा दूं। सोनू, मेरी सुण ले, तन्नै जो भी करया ना करया, मन्नै कोई मतलब नहीं। इस छोरी का घर बसना चाहिए, उसके खातर चाहे किम्मे भी कर तू। कोई बात कोनी बाबू, जै थम नहीं भी कहो तो भी मन्नै वो ही करना था। ल्या रै रुपये दे, जो तेरे सुसरे नै दिए थे टिक्के में। दिमाग खराब ना करे, मैं ना दूं एक अठन्नी भी, और तन्नै भी जाणू हूँ, मन्नै बेरा एक अठन्नी कोन दे के आओ तू, समझ में आई? यो पीसे दे के घर बसवावैगा, देख ले बाबू, दी आती तन्नै किसे तै को चवन्नी, बकवास करे। चैन कानी ना देखिए, कित्ते भी टेक का सकूं ना। ओ, मेरी बात, चैन ले ले, इस पे तेरी माँ का यो। क्यों करे बच्चा जी, फेर हटके खामखा कर ले बेटा तू। अरे, यो घर तो बसवावैगा, तेरे तो एक अन्ना के राजी नहीं तू। कोना पीसे दे के घर बसवावै, यो मैं जाणू सूं। जा, अपना काम कर ले, जा। तू कर ले, मार ले पोछा यो। माए। नींद आवा। हाँ। ए माँ, तन्नै एक बात बताऊं के? बता, आज तो किमी घणी राजी हो रही है। माँ, थारे बटेऊ का फोन आया था, अर वो न्यू कह, मन्नै किम्मे ना चाहिए, बस तू अपने घर नै आ जा। अच्छा है, या तो अच्छी बात सै। मधु, मधु ए। ए उरै आ, तन्नै एक खुशखबरी सुनाऊंगी। बैठ जल्दी। हाँ। तेरा जीजा आवे है मंजीता नै लेण नै। माँ, लेण आवे वा बात तो ठीक है, पर थमने सारी तसल्ली कर ली होगी ना? कदे फेर रुपये मांगैं वे? ना मधु, उसका खुद का फोन आया है, नू कह है, मन्नै एक चवन्नी भी ना चाहिए, बस तू अपणे घर नै आ जा अर अपणा घर बसा ले। चलो, या तो अच्छी बात सै माँ, देर तै समझ आई, पर आ तो गई। बेटा, नू कह्या करैं, लुगाइयां बिना किसे घर हो सै? ठोकर लागी अक्कल आया करै सै, वा उसकै भी लाग गी। सही कहा माँ, नू तो चार दीवारी में कोई ना रहंदा हो ना, तो वो भी घर घर ना रहंदा, लुगाई घर नै बणाया करै। सही कहा है। अर इब तो बेटी, दाऊ रहिए अपणे घर नै, सुथरी ढाल संभालिए परिवार नै। फिर मेरे एक बात समझ में ना आई, मेरे जीजा कै या सद्बुद्धि आई कड़ै तै? या बात तो सही कहा है। जीजी, नू तो मन्नै भी कोनी बेरा, पर है ना, जित मैं काम करया करूँ ना, उस अंकल नै अपणे बेटे तै कही थी कि चाहे किम्मे कर, पर इस छोरी का घर बसाणा है। अच्छा? हाँ। फिर तो सच में बहुत ही अच्छे इंसान है वो तो। सही कहवै है, ना तो कौण किसे की मदद करै है और के। और कौण पचड़्या में पड़ै सै। आजकल तो खुद का परिवार ए पीछे हट जाया करै माँ इसी चीजां में, दूसरे तो कौन काम आया करै। काम आण की बात कहवै है, टांग ए आप आले खींच्या करै बेटा, मतलबी जमाना सै। ए माँ, चाहे कुछ भी होया हो, पर जो भी होया है ना, बढ़िया हो गया। सही कहवै है। वो नू बोला, दो चार दिन तो मन्नै काम है, मैं पाछा आऊंगा। फिर मैं नू सोचूं हूँ, मधु का ब्याह कराएंगे इब, तो उसमें शामिल हो जागा आण के, पाछे चली जाऊंगी मैं। सही कहवै है, नू कह दिए बटेऊ नै, पूरी तैयारी के साथ आवै, नू कह मधु के ब्याह में आणा सै, अर फेर चालांगे। ठीक सै माँ, इब तो राजी है ना तू भी? हाँ बेबे, इब तेरी टेंशन भी तो मिट गई। कोनी समझ में आई तेरै एक बार की? हाँ? नीचे पड़ इसकै। मन्नै कही थी तेरे तै, मैं एक बार समझाया करूँ, दोबारा नहीं। तेरा नू समझ में आवै कोनी। दूर हो ले। तेरै एक बै कही समझ में ना आंदी, पागल हो रहा है। रिश्ता पक्का हो रहा है मेरा इसकी गेल। अर इब हम दोनों ब्याह करांगे। अर तू नू बता, मन्नै तेरे ती कद सी कह दी अक मैं तेरे तै प्यार करूं हूँ? तू ये फालतू में सेहरा बांधी हांडै है। मैं मरणा पसंद करूं हूँ, पर तेरी शक्ल देखणा भी नहीं करदी पसंद, समझ गया? अर दूर रहिए म्हारे तै, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा। हट रे, चल। मधु, यो जो कुछ होया ना, बहुत गलत होया है। इब चुप कोना रह्या जा, कुछ न कुछ करणा पड़ेगा। इस आदमी तै पूछ लो, नरसिंह का घर कड़ै है? काला है जी। राम राम साहब। राम राम भाई। पिछाणा कोना, कौन? जी, मैं नरसिंह कै जाणा, नरसिंह का घर बता दियो आप। नरसिंह कै जाणा है? नरसिंह तो मैं ही सूं भाई। सोनू आपका लड़का होगा? हाँ भाई, मेरा ए छोरा है सोनू। के बात होगी? साहब, मेरे बेटी सै एक, और हाँ, मन्नै उसका रिश्ता कर रखा सै, और आपका लड़का है ना, मेरी बेटी नै आंदी जांदी परेशान करै है। आज तो जी मेरा होणा जमाई है ना, उसकै भी मारे है, वो भी मेरी बेटी कै आगै। गरीब आदमी की जी, आप नू बताओ, इज्जत ही नीलाम हो जाएगी तो मेरा के पल्लै बचेगा? मैं जी आपके पाँव पकड़ूं जी। खड़े हो। मन्नै इसे संस्कार ना दे राखे अक किसे की भाण बेटी गेल्या गलत करै, अर ना मेरै बर्दाश्त। मैं तो वो आदमी सूं, जै कोई किसे की भाण बेटी गेल्या, किसे लुगाई गेल्या बदतमीजी भी करै सै ना, छेड़ना तो बहुत दूर की बात सै, उसनै इतनी हिम्मत राखूं, काट के दाब द्यूं। अर या बात सै ना, मेरे छोरे नै इतनी बड़ी हरकत करी सै। जा, नौ हाथ की सोड़ में सोइए, मेरा छोरा नूने नै मुंह भी करके नहीं सोवैगा, जाणा तो बहुत दूर की बात सै उठै। अर जै गलती तै चल्या भी गया वो, नरसिंह कह दे हमनै, दीवार बण के खड़्या हो जांगा बीच में, तेरी छोरी कान्या नहीं देखण दूंगा। बस जी, मैं तो या ए कहूँ सूं, आपका बेटा बस आपनै परेशान नहीं करै। कोन्या करै वो परेशान आज के बाद में। अर के कहो थम गरीब सो? अरे जिसके घर में बेटी जन्म ले ले है ना, उसतै बड़ा तो अमीर इस दुनिया में कोई कोन्या। गरीब तो मैं सूं जो मेरे बेटी कोन्या। जो उसका भाण होआ ना, तो वो इसी हरकत कदे भी ना करा। हाँ, जो उसनै कही सै, मैं वा उल्टी तो ल्या नहीं सकता, लेकिन मैं माफी मांगू हूँ उसकी ओड़ तै। आप हाथ ना जोड़ो जी। और आज के बाद कदे तेरी छोरी कान्या नहीं लखावैगा वो। आराम तै ब्याह कर अपणा। जिस दिन उस छोरी का ब्याह हो ना, मेरे तै बताइए, कन्यादान मैं करूँगा इन्हें हाथां तै। और इस काम खातर चाहे मन्नै मेरे छोरे की लाश पर पां टेक के आणा पड़ियो। जा। ठीक है जी। छोरा ना, आज मैं बताऊंगा। सोनू रे, बाहर नै निकल, कित सै? कित सै वो? वो तो कोनी बाबू आड़ै। कौन है ना? के बात होगी? हो रही है बात, कान खोल लो अच्छी तरह सारे के सारे। बात के होगी? वो तो बात! उन्हें समझा दिए, और जब मान गया तो ठीक, नहीं मान्या ना, मन्नै भी जाणो सो। और भूल जाइए, अब तेरे दो छोरे हैं, छाती कै लाण नै एक के रह जाएगा। इसी के गलती कर दी उसनै? आज ती जो उसनै करया है, तन्नै तो कह के करवाया है। हाँ बाबू, बताओ तो, के गलती कर दी सोनू नै? उसनै तो इसा काम करया है, अगर असली खानदान का बीज हो ना, तो आदमी डूब मरे। मन्नै उसतै छूट जरूर दे राखी थी, अक तेरा जी करै वो कर ले, लेकिन या उसतै कदे नहीं कही थी, अक तू किसे की भाण बेटी नै तकै, अक उसकी इज्जत तै खिलवाड़ करै। बाबू, गलतफहमी हो रही है, वो उस छोरी तै प्यार करै सै। प्यार एक तरफा कदे नहीं होया करै। इसका मतलब आज तो उसका बाप उलाहणा दे गया है मेरे तै। कौन छोरी? अरे प्यार। कौन छोरी? किसकी छोरी? इसा काम कदे मैं न्यू कहूँ चुप। तन्नै तो घणा सिर पर बैठा रखा है, कान खोल के सुण ले, उन्हें समझा दिए, और ना तो भूल जाइए जो कहूँ सूं। तू जाणै है मन्नै, काटते हाणी बाल नहीं लाऊंगा। मन्नै या बर्दाश्त कोनी मेरे, कोई मेरी इज्जत कर लिया खेल है, और कोई मेरे तै आँख ठा के न्यू कहवै, अक तेरा छोरा और किसे की छोरी की जिंदगी खराब कर रहा है। तन्नै ही बेरा के इन बातां का, बोलदी क्यां तै कोनी? मन्नै तो बस इतना ही बेरा है, अक सोनू एक लड़की तै प्यार करै है। जितने भी उल्टे काम पावै ना उसके, सब में तेरा हाथ पावै सै। तन्नै ना उम्र लेण की कोई जरूरत नहीं है। बाबू जो कुछ कहण लाग रहा ना, सही कहवै सै। आ लेण दे आज उसनै तू। आदमी चाहे कोडे गलती कर दो, माफी हो सकै है, लेकिन इंसान चोरी और जारी करै सै ना, मेरी नजरां में उस खातर कदे भी माफी कोन्या। स्याणा, बाळक है, गलती हो भी जाया करै, फिर गलती माफ कर दिए, के बात होगी? सांप चाहे छोटा और चाहे बड्डा हो, लड़ेगा ना तो जहर छोड़ देगा। शुरू में बाळक गलती करै है ना, उसनै उठाए उसकी मुंडी मरोड़ दे तो डट जाएगा, जे ढील दे दी तो सिर पर खेल लगा, आज एक की जिंदगी खराब करै, तड़कै 10 ही करेगा। और मैं नहीं चाहता अक किसी औरत की जिंदगी खराब हो। मैं जो तेरे तै कहण लाग रहा हूँ, उस पर ध्यान दे लिए, सुण गी? ध्यान। ध्यान। सै कड़ै वो? मन्नै ना बेरा। तन्नै सारा बेरा पावैगा। बता दे कित जा रहा है? मन्नै के बेरा, मेरे तै के बता के गया है? माँ, कोई छोरी देख के ना उसका ब्याह की तैयारी कर लो, ना तो हाथां में तै लिकड़ जाएगा यो, बता दिया बात। बेटा, ये घर में के होण लाग रहा, के नहीं, हमनै तो बेरा इस तै माड़ा के होगा? गांव गुआंढ के मुंह दिखाण जोगे कोनी रहवांगे। छोटे मोटे उलाहणे आया करते, मारपीट के कोई बात कोनी, काले छोटा भाई सै भाई, हो जाया करै गलती, पर ये छोरी छापरी आके नया शौक सीख्या उसनै। भीतर नै चाल तू, फोन मिला उसके धोरै, फोन मिला। सोनू, तू किस छोरी के चक्कर में चल रहा? भूल जा उसनै भाई, क्यों घर में नाश करवा रख्या है तन्नै? आज जो आग तेरे बाप की आंख्यां में देखी है ना, आज तै पहले मन्नै कद्दे नजर नहीं आई वा। बस, तू क्यूकर मानेगा? हाथ जुड़वा ले, पां पकड़वा ले, मतना कुणबा घाणी करवावै तू। सही कहण लाग रही है सोनू माँ। देख, मैं तेरी गेल्यां थी अर मन्नै तेरा साथ दिया था अक तू उस छोरी नै जाके कह दे, पर आज मैं ए कहण लाग रही हूँ, उसनै सदा खातर भूल जा। कोई ढंग की छोरी देख के नै अर तेरा रिश्ता कर द्यांगे। तन्नै मेरे बाप की आंख्यां में आग देख ली माँ, पर अपणा छोरा की आंख्यां में देख्या है? मैं उस बिना जी नहीं सकता। सोनू, एक तरफा प्यार का कोई महत्व ना होता। वा तो तेरे तै प्यार ना करती, तू एकला प्यार करे जा, के फायदा है उसका? तै समझती कोनी भाभी, मैं उसका नाम भी किसे गेल्यां जुड़ा है ना, वो भी बर्दाश्त नहीं कर सकता। उसनै तो किसे गेल्यां सोच के। सोनू। अर चाहे कुछ हो माँ, वा सिर्फ मेरी है अर मेरी ए रहेगी। सोनू, तू क्यां तै जिद पकड़ रहा है? उरे तै तू जिद्दी हो रहा है, परे तै तेरा बाबू जिद्दी हो रहा है। चाहे कोई हो रहा हो, फिर दोनों मन्नै किसे तै कोई मतलब कोनी। देख, ऊंचा मत ना बोल। चाहे मन्नै किसे के गेल्यां भिड़ना पड़ यो, वा मेरी है अर मेरी ए रहेगी। यो कोई प्यार कोनी। सोनू, सोनू। माँ, इसनै देख, यो के करण लाग रहा है। जे इसनै किमे गलत कदम उठा दिया, तो हम क्यां के लागेंगे? दोनों बाबू बेटा जिद पड़ रहे हैं, कोई सा भी मेरे कहना ना देखता। नून पड़े तो कुआ, नून पड़े तो खाई, पिस तो मैं ही गई ना। कोई सा भी समझण की कोशिश नहीं करता। गलती तो माँ सोनू की ए है। जब वा लड़की इसनै समझण की कोशिश ए ना कर रही, तो खामखा पाछै पड़ रहा है, पागल हो रहा है यो तो कती। फिर इसनै समझावै कौन? भगवान नै बुलाऊं के नीचे, वो समझावैगा, किसे की ना समझता यो। कोई ना, तू खड़ी हो ले आड़ै बारणे आगे तै, मेरा बाबू आ गया ना, तो खामखा छो में होगा। भीतर चल। के बात है? समझ में ना आई तेरै है। क्यां तै कोनी समझती तू? तू पागल हो रहा के? हाँ। के है उसमें? मैं सच कहूँ, तू उसके गेल्यां खुश ना रह पावै। इब तू बतावैगा मैं किसके गैल खुश और किसके गैल नहीं? देख, मेरे या बिल्कुल बर्दाश्त नहीं होंदी। ना मैं तन्नै किसे और के गेल्यां देख सकता। अर मैं आज तेरे तै सच में कहूँ हूँ, जब दोबारा मन्नै उसके गेल्यां दिख गई ना, तो लाश बिछा दूंगा उसकी उड़ै। मैं हाथ जोड़ के कहूँ तेरे तै, मैं सच में तन्नै पसंद ना करती, जाण दे मन्नै। तू पसंद ना करती तो मैं के करूं? मन्नै तो तेरे सिवा किमे कोनी दिखदा। तेरी आंखां नै फोड़ दे। अरे। यो नू कोना मानै, यो नू कोना मानै। इन्हें दिल तै मार। दूर हो। अरे तो ये संस्कार दिए थे के हमने? अरे। ये संस्कार दिए, ये संस्कार दिए थे के? अरे जीते। नू कोना मानै, नू कोना मानै, यो नू कोना मानै। यो, इसका जी काट दे, जी काट दे इसका। अरे जी काट दे। बाबू, ये मर गया था। अरे मर जाण दे सुसरे नै। इसी औलाद मर जा भाई ठीक सै। अरे, माड़ी मोटी शर्म लिहाज नहीं आई तन्नै। खिन्नू भाई, मैं माफी मांगू, मन्नै नहीं बेरा था मेरा खून इतना गंदा अक ये करतूत करेगा। हो सके तो मन्नै माफ कर दिए अर तेरी अमानत सही सलामत तेरे धोरै खड़ी। और रही इसकी बात, छोड़। यो अपणे पायां पर चालण जोगा भी नहीं छोड़ूंगा इसनै आज। अंकल, के करण लाग रहे हो? मैं इसनै बहुत अच्छी ढाल जाणू हूँ। हम ठीक कह रहे हैं। कोई गलत काम कोनी करया। गंदा सै यो, इसतै फालतू और के करेगा? किसे की भाण बेटी नै इस खंडर जगह में ठा ल्याया रै तू। बेशरम। यो बेशरम कोनी, प्यार करे है यो उसतै। प्यार कोन्या यो, जबरदस्ती कर रहा है इसके गेल यो। मधु, तन्नै बेरा है, ये वे आदमी हैं जिनने तेरी भाण का घर बसाया है। अर सोनू गलत कोन्या, इसने तेरे तै हर बार बात करण की कोशिश करी है। मानू हूँ, इसका तरीका गलत हो सके है, पर यो इंसान गलत कोनी। पर हम वो इंसान कोन्या बेटी, जो म्हारी औलाद गलत काम करे और हम उसका साथ दें। तेरी या इच्छा थी ना, इन दोनों का ब्याह हो। अंकल, के करण लाग रहे हो? यो हाथ इस हाथ में जाण के लायक कोनी। जब यो मेरी भाण की रक्षा ही ना कर सक्या, तो इसका जिंदगी भर साथ के देवेगा? मधु, फैसला तो तेरे ही हाथ में है। हाँ बेटा, कोई जोर जबरदस्ती कोनी। जो तू फैसला लेगी ना, उसने सब मान लेंगे। वो तेरे ते सच्चा प्यार करे है और मेरी ओड़ ते तेरी खातर वो कती सही है। ठीक है बेटी, तू बिना स्वार्थ मेरी बेटी का घर बसवा दिया इनने। खुद के छोरे की गलती पांदी साथ, वो छोरे ने मारण खातर चाल पड़े। इस ते बढ़िया परिवार मन्ने कोई कोन मिलेगा। बाबू, तो तमने यो रिश्ता मंजूर है के? हाँ बेटी, मन्ने रिश्ता मंजूर है। अरे, चाहे कोई राजी हो और चाहे ना हो, मधु आज तो मेरे घर की इज्जत है। यो रिश्ता मन्ने मंजूर है जी। सोनू, मैंने कही थी ना, उसने अपनी दुरानी बना के ल्याऊंगी, बना दी ना? हाँ, या बढ़िया तरकीब काढ़ी तन्ने दुरानी बनाण की। तुड़वा दिए ना हड्ड इसके। सुन ले भाई, मन्ने एक नहीं मारा है, बाबू ने मारा है, मैं तो बाबू गैल लाग रहा था। तेरे भी मन में दिखे पीटण की, चल रही सारे घर आ जाओ।